जय जगन्नाथ फ्रेंड्स आपण मानकु आम यूट्यूब चैनल को बहुत बहुत स्वागत। जदि कहिबा आउ मात्र 2 दिन परे आपणक भाग्य रे अचानक परिवर्तन देखिबाकू मिलिबो। तेणु भाग्य को परिवर्तन करबाकू चाहुथिले विशेष भाव में वीडियो को पूरा लास्ट जाए देखंतु। शुभ फल आपणकू निहाती मिलिबो। जहा पई जदि कहिबा कोन सब आपणकू लाभ मिलिबो, ग्रहंकर बक्री अवस्था, ग्रहंकर स्थिति कौन रहुची एवं आपणकर प्रथम भागरे शनि विराजित, चतुर्थ बृहस्पति, पंचम सूर्य सहित बुध रोचंती, जहा सहित विशेष भाव में जदि कहिबा षष्ठ घरे आपणकर केतु विराजित अछंती, मंगल सप्तम रहिछंती, तो द्वादश भागरे राहु विराजित करिछंती। तो ग्रह मानकर एपरी स्थिति जदि आमे कहिबा तो आपणक जीवन में कौन सब नुआ परिवर्तन नहीं आसुची, कौन खुशी आपणक जीवन में आसीबो आगामी 2 दिन में निश्चिंत भाव में आमे जानिबा। ए वीडियो रे बहुत किछि जानिबा। विशेष भाव में जदि कहिबा ए 2 दिन स्थिति रे ए केतोटी दिन रे आपणकर स्थिति रे महापरिवर्तन आसीबो। तेणु वीडियो को पूरा लास्ट पर्यंत देखंतु। जदि कहिबा ग्रहराज शनि द्वारा विशेष भाव में आपणक जीवन में बहुत बड़ परिवर्तन आसीबो। आपणक जीवन में यूटर्न आसीबो। शनि बक्री अवस्था रे रहिबे तो स्थिति रे परिवर्तन मध्ये देखिबा पई मिलिबो। तो 5टी दिगरु आपणको विशेष भाव में लाभ देखिबाकू मिलिबो। 3टी क्षेत्र में सावधान मध्ये आपणको रहिबाकू पड़िबो। आसंतु जानिबा 2 दिन स्थिति किपरि रहिबो। तेणु वीडियो को पूरा लास्ट जाए देखंतु। वीडियो भल लागिथिले कमेंट बॉक्स रे जय शनिदेव बोली अवश्य लिखंतु। वीडियो को लाइक शेयर कमेंट करंतु। सर्वप्रथमे आपणको पई कहिबा बंधु मिलनर जोग मध्ये रहिबो, जहा कि नूतन बंधु आपणको मिलिबो, जहा फल रे आपण से सब को नै लाभ उठेबे। ता सहित अतीत रे किछि बंधु, अतीत रे किछि मित्र जे आपणकोठु दूरेई जाइथिले तो सेमानक सहित आपणकर किछि शत्रुता, किछि आपणकर वाद विवाद होइथिला तो पुनर्बार जोड़ी मध्ये होई पारंती। आगो को आपणकर बंधु मिलनर प्रबल जोग बनुची। निश्चिंत भाव में बहु दिन देखि नथिबा बंधु को देखिबे और तांको द्वारा उपकृत मध्ये होई परिबे और तांको द्वारा किछि ज्ञान जहा आपणको जीवन में बड़ परिवर्तन आनिबो। तो निश्चिंत भाव में एक कथाटी को मन रखंतु। विशेष रूप से जदि कहिबा ए सप्ताह मध्य निश्चिंत भाव में अर्थर प्रबल संभावना रही। शनिदेव जेहेतु बक्री अवस्था रही, जहाँकि आपणको पई विशेष भाव में स्थिति रे परिवर्तन आसीबो। एहा सहित विशेष रूप से जदि कहिबा आपणको धन लाभर संकेत मिलुची। ता सहित आपणको ऑनलाइन तरफरु मध्ये कोनोसी भल सूचना मिली पारे। आपण जदि कोनोसी मित्रंक ठारू धनर आशा करिथिले तो धनर स्थिति मिलिबो। ऑनलाइन माध्यम जदि किछि कार्य करूछंती तो भी बहुत भल स्थिति आपणको पई बनिबो। अचानक धन मिलिबार संभावना मिलिबो। किछि ना किछि धन एपरि मिलिबो जहार चिंता आपण करि नथिबे। जदि आपण अर्थ लाभ पई कोनोसी कार्य रे हाथ देउछंती, कोनोसी कार्य को आगो को बढ़िबा पई चेष्टा करूछंती तो भी करंतु। कोनोसी क्षेत्र रे निश्चिंत भाव में धन मिलिबार विशेष रूप से संभावना मिलिछि। बहुत बड़ लाभ आपनको प्राप्त हेबो। प्रत्येक क्षेत्र रे आपनको सफलता मिलिबो। जे क्षेत्र रे आपण आगो को जिबे से क्षेत्र रे आगो को बढ़िबे। जो भी प्रतियोगिता रे भाग नेबे, जहा भी करिवे सेथिरे आपनको सफलता ही सफलता मिलिबो। कारण भाग्यर सहयोग मिलिबो, भाग्य साथ देबो। जहा भी आमे करिथाउ सेथिरे भल फल हमको प्राप्त होइथाय। किंतु भाग्य जेहेतु बलवान होइथाय, अल्प काम कले मध्य बहुत किछि मिलिथाय। तेणु भाग्य तो जानी थाए काहाकू कोन मिलिबा, आमे तो खाली परिश्रम करिथाउ। ग्रहंकर परिवर्तन जोगु एबे भाग्य रे महापरिवर्तन हेबाकू जाउछंती। आपण आगरू किछि करिछंती आ फल पई आशा करिछंती तो आपनको सफलता मिलिबो। प्रतिटी क्षेत्र रे जययुक्त हेबे, किछि नुआ शिखिबे एवं किछि नुआ शिखिबाकू आग्रह बढ़िबार स्थिति मध्ये आपणको पई बनु अछि। आपण कोनोसी भी शुभ कार्य ए टाइम रे आरंभ करंतु, देखिबे आपणको निश्चिंत रूप से लाभ ही लाभ देखिबाकू मिलिबो। एहा सहित आपणको आय रे वृद्धि घटिबो। जे कोनोसी क्षेत्र हो, कर्म क्षेत्र हो तो किछि एक्स्ट्रा इनकम मध्ये आपणकर होई पारे। आयर वृद्धि मध्ये हेबो विशेष भाव में। ता सहित आपण कोनोसी भी दिगरु अर्थ रोजगार करथुले तो सेथिरे मध्ये आपणको भल जुग बनु अछि। एहा सहित विशेष भाव में जदि कहिबा तो ए सप्ताह रे आपणकर कर्मर फल मध्ये बहुत ही भल रहइबो। कर्मर स्थिति रे भल जोग मध्ये बनु अछि, जहा कि जे कोनोसी कार्य आपण करंतु ना काहेकि तो आपणको पई स्थिति बहुत ही भल रहिबो। किछि बाधा आपणको मिलुथिला तो बाधा रे परिवर्तन आसीबो। तो विशेष रूप से जदि आमे कहिबा स्थिति बहुत भल रहिबो। भल सुखी रहिबे। प्रत्येक क्षेत्र रे जहा भी आपण करूछंती, छोट काम करंतु, बड़ काम करंतु, जहा भी करंतु,
ତ ଆପଣ ସେଥିରେ ଖୁସି ଅନୁଭବ କରିବେ। ଅନ୍ତରର ଖୁସି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବୃଦ୍ଧି ପାଇବ, ଯାହା ଆପଣଙ୍କ ଆନନ୍ଦର ସୀମାକୁ ବଢ଼େଇ ଦେବ। ଆଗକୁ ଆସୁଥିବା ସପ୍ତାହ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ଶୁଭ ପରିଣାମ ନେଇକି ଆସୁଛି। କେତୋଟି ସତର୍କତା ମଧ୍ୟ ରହିଛି, ଯାହା ଭିଡ଼ିଓରେ ଜାଣିବା। ଆପଣ କ'ଣ କରିବେ ଆଗକୁ ଆସୁଥିବା ସ୍ଥିତି ପାଇଁ। ଆପଣଙ୍କର ଧନ ତ ବଢ଼ିବ, ବନ୍ଧୁ ମିଳନର ଯୋଗ ମଧ୍ୟ ବଢ଼ୁଛି। ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ସଫଳତା ମିଳିବ, ଆୟରେ ବୃଦ୍ଧି ହେବ ଏବଂ କର୍ମରେ କିଛି ଏପରି ଯୋଗ ବନୁଛି ବିଶେଷ ରୂପରେ ଯାହାର ଶୁଭଫଳ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେବ ଏବଂ ଯାହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆଗକୁ ଯାଇକି ବହୁତ ହି ଶୁଭଫଳଦାୟକ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ଯଦି ବିଶେଷ ଭାବରେ କହିବା, ଆୟ ତ ବୃଦ୍ଧି ହେବ ଏବଂ ଧନ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ବୃଦ୍ଧି ହେବ ଏବଂ ବ୍ୟୟର ମଧ୍ୟ ସମ୍ଭାବନା ରହିଛି। କିଛି ଏହିପରି ଆପଣଙ୍କୁ ହଠାତ୍ କାମ ଆସିପାରେ, ହଠାତ୍ କାହାକୁ କିଛି ସାହାଯ୍ୟ ସହଯୋଗ କରିବାକୁ ପଡ଼ିପାରେ କିମ୍ବା ମେଡ଼ିକାଲର ଚକ୍କର ମଧ୍ୟ କାହା ପାଇଁ ଆପଣ କରିପାରନ୍ତି ଆଉ କାହା ପାଇଁ ଖର୍ଚ୍ଚ ମଧ୍ୟ କରିପାରନ୍ତି, କାରଣ ବ୍ୟୟର ଯୋଗ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବିଶେଷ ରୂପରେ ବନୁଛି। ଧନ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ଖର୍ଚ୍ଚ କରିବାକୁ ପଡ଼ିପାରେ କିମ୍ବା କୌଣସି ସାଜସଜ୍ଜା ବା ସୌକିନ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ ଅର୍ଥ ବ୍ୟୟ କରିବେ। ତ ଏପରି କହିବାର ଅର୍ଥ, ଆପଣଙ୍କର ଯଦି ବ୍ୟୟର ଯୋଗ ବନୁଛି ତ ଆପଣ ସାବଧାନ ହୋଇଯାଆନ୍ତୁ। ଟିକେ ଖର୍ଚ୍ଚକୁ ଆପଣ କମାଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ, ତ ଆପଣଙ୍କୁ ବ୍ୟୟର ଅଧିକ ଚିନ୍ତା କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ଏହା ସହିତ ଆଉ ଗୋଟେ ସତର୍କତା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବନୁଛି କି ଆପଣଙ୍କୁ ଅପବାଦର ଯୋଗ ମଧ୍ୟ ଆସିଥିଲା। ତ ଆପଣ ବିଶେଷ ରୂପରେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ କି କୁସଙ୍ଗ, ଖରାପ ମିତ୍ର, କୌଣସି ନିଶାଦ୍ରବ୍ୟର ସେବନ, ଖରାପ କାର୍ଯ୍ୟରୁ ଆପଣ ବିଶେଷ ଭାବରେ ଦୂରେଇକି ରୁହନ୍ତୁ, କାରଣ ଆପଣଙ୍କର ବହୁତ ବଡ଼ ସ୍ଥିତି ବନିବ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣ ଆଗକୁ ମଧ୍ୟ ବଢ଼ିବେ। କୌଣସି କୁସଙ୍ଗ ଆପଣଙ୍କର ରହିଛି, ଖରାପ ସାଙ୍ଗଙ୍କ ସହ ମିଶିବା, ଯାହାକୁ ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ସେ ବ୍ୟକ୍ତି ଖରାପ କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ସହ ଆପଣ ସାଙ୍ଗସାଥି ହେଉଛନ୍ତି, ସେ ମିତ୍ର ହୁଅନ୍ତୁ ବା ବନ୍ଧୁ, କିନ୍ତୁ ଧର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଆସୁଥିବା ସ୍ଥିତିରେ ଆଦୌ ମିଶନ୍ତୁ ନାହିଁ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦୂରତା ଆପଣ ମେଣ୍ଟେନ୍ କରନ୍ତୁ, ଯାହା ଆପଣଙ୍କୁ ଆଗକୁ ନେବ। ଅଯଥାରେ ଆପଣ ବିବାଦରେ ପଡ଼ି ମଧ୍ୟ ପାରନ୍ତି। ଅପବାଦର ମଧ୍ୟ ଯୋଗ ବନୁଛି। ଯଦି ଆପଣ ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରିବେ ତ ବହୁତ ଭଲ ସ୍ଥିତି ରହିବ। କାହା ସହିତ ଭୁଲରେ ବି କଳି ଝଗଡ଼ା କରନ୍ତୁ ନାହିଁ, କାହା ସହ ବିବାଦରେ ମଧ୍ୟ ପଡ଼ନ୍ତୁ ନାହିଁ। ଭାବି ଚିନ୍ତିକି ଆପଣ କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଛୋଟ ଛୋଟ କଥାକୁ ଯଦି ଆପଣ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତି ତ ଏ ସପ୍ତାହଟି ଆପଣ ସକାରାତ୍ମକ ହୋଇକି ରହିବେ। ଆଉ କିଛି ନା କିଛି ସ୍ଥିତିରେ ଆପଣଙ୍କୁ ସକ୍ସେସ୍, ଅର୍ଥ ଲାଭ ଏବଂ ବନ୍ଧୁ ମିଳନ ମଧ୍ୟ ହୋଇଯିବ। ଯାହା ଚାହିଁବେ ସେ ସବୁ ମଧ୍ୟ ଆପଣ ପ୍ରାପ୍ତ କରିପାରିବେ। ଆଉ ସକାରାତ୍ମକ ରୁହନ୍ତୁ, ଭଲ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହ ମଧ୍ୟ ଆପଣ ମିଶନ୍ତୁ। ଏହା ସହ ଜୀବନରେ କିଛି ନୂଆ କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଆପଣ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ ଏବଂ ସକାରାତ୍ମକ ରୁହନ୍ତୁ ଏବଂ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ନିଜ ଜୀବନରେ ଆଣନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ନିଶ୍ଚିନ୍ତ ରୂପରେ ବହୁତ ଚମତ୍କାର ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣି ଆସିବ। ଯାହା ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଆସିନଥିଲା ଏବେ ସେ ସବୁ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଆସି ମଧ୍ୟ ଯିବ ଓ ନିଶ୍ଚିନ୍ତ ପ୍ରତ୍ୟେକ ଭାବରେ ଆପଣ ଲାଭ ଉଠିପାରିବେ। ତା ସହିତ ଶନି ଯେହେତୁ ବକ୍ରି ଅବସ୍ଥାରେ ଅଛନ୍ତି ତ ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ଲାଭ ହିଁ ଲାଭ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ତ ସଦାସର୍ବଦା ଭଲ ଦିଗରେ ଚାଲନ୍ତୁ, ଠିକ୍ ଚାଲନ୍ତୁ। ଆଉ ଯେମିତି ଆପଣ ଜାଣିଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାମୀ ଶନିଦେବ, ତ ଶନିଦେବ ଭଲ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି ତ କେବେ ଭଲ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିଥାନ୍ତି। ତେଣୁ ସାବଧାନ ପୂର୍ବକ ଆପଣ କାମ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ, ନଚେତ୍ ବହୁତ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ଆପଣଙ୍କ ଲାଇଫରେ ବିଶେଷ ଭାବରେ ଦେଖିବା ପାଇଁ ମିଳିବ। ରାଶିର ସ୍ୱାମୀ ଯେହେତୁ ସିଏ, ତ ଆପଣଙ୍କୁ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ଦେଖିବା ପାଇଁ ମିଳିବ। ତ ଆସୁଥିବା ସପ୍ତାହରେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ନିହାତି ଭାବରେ ଦେଖିବା ପାଇଁ ମିଳିବ। ବିଶେଷ ରୂପରେ ଏ କଥାକୁ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଆଗାମୀ ଜୀବନ ପାଇଁ କିଛି ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଓ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ଶନିଦେବ ବୋଲି ଅବଶ୍ୟ ଲେଖନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।